उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के श्रम विभाग डहार ले आज एक कार्यशाला के आयोजन रायपुर म करे गिस, जेमा श्रम विभाग डहार ले असंगठित अउ संगठित क्षेत्र के मजदूर अउ उनखर परिवार के सदस्य मन के विकास अउ कल्याण बर संचालित जम्मो प्रकार के योजना के जानकारी लोगन मन ला साझा करे गिस। ये मौका में कार्यशाला ला संबोधित करत श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह किहिन कि राज्य सरकार ह लगातार छत्तीसगढ़ सन्निर्माण कर्मकार और अन्य कर्मकार संगठन मंडल के माध्यम से संगठित और असंगठित दोनों क्षेत्र के मजदूर मन के परिवार के कल्याण बर प्रयास करत हे। एमे श्रम के संबंध में जो भी केंद्र सरकार के निर्देश हे, ओला ध्यान में रखते हुए मजदूर मन के परिवार के लइका मन के पढ़ाई, ओमन के भविष्य, ओमन के रोजगार, ओमन के स्वास्थ्य के सुरक्षा के संगे संग कर्मचारी राज्य बीमा योजना के लाभ भी ओमन ला दिवाए के हर तरह से प्रयास करे जात हे। संगे संग लइका यदि मेधावी हे, तो ओखर पढ़ाई के खर्चा भी राज्य सरकार डहार ले वहन करे जात हे। श्रम मंत्री ह किहिन कि कार्यशाला के माध्यम से लोगन मन ला श्रम विभाग डहार ले संचालित जम्मो कल्याणकारी योजना के जानकारी देके ही उद्देश्य सबसे प्रमुख हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर जिला में एक कबाड़ी कारोबारी कुलदीप साहू द्वारा पुलिस आरक्षक के पत्नी और बेटी के निर्मम हत्या के घटना के बाद पुलिस डहार ले कबाड़ी मन के खिलाफ लगातार कार्रवाई तेज कर दे गे हे। उहें, एसईसीएल के चिरमिनी खदान क्षेत्र कोयला के अवैध खुदाई के मामला में भी जौन कबाड़ी या दूसरा ठेकेदार मन शामिल हे, ओमन के खिलाफ भी जानकारी इकट्ठा करके लगातार विशेष अभियान चला के कार्रवाई करे जात हे। इस संबंध में चिरमिरी के नगर पुलिस अधीक्षक दीपिका मिंज ह बताइन कि अब कबाड़ी कारोबारी लगातार विशेष अभियान जारी हे। संगे संग जो भी कबाड़ी कारोबारी बिना लाइसेंस के काम करत हे, ओकर खिलाफ विशेष रूप से पुलिस के अभियान चलाए जाके कार्रवाई करे जाही। चिरमिरी सब डिवीज़न में लगातार अवैध कबाड़ के कारोबारियों के ऊपर में कार्रवाई की जा रही है और वर्तमान में भी लगातार उनके गोदाम में छापे मारे जा रहे हैं और कार्रवाई की जा रही है। आज भी सभी जो कबाड़ का अवैध कारोबार कर रहे हैं, उन लोगों के गोदाम में छापा मार करके कार्रवाई की गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुंगेली जिला में ब्राउन शुगर के तस्करी के मामला में पुलिस ला एक और मुख्य आरोपी ला गिरफ्तार करे में सफलता हासिल होए हे। 64 वर्षीय प्रमोद शर्मा उर्फ पप्पू महाराज, जौन कि जमानिया, जिला गाजीपुर, उत्तर प्रदेश के निवासी हे, ओला गिरफ्तार करके मुंगेली लाए गे हे। ब्राउन शुगर के तस्करी करते हुए मुंगेली पुलिस डहार ले एक आरोपी सहित परसों हुए कार्रवाई में पांच और आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे, जेमन के पास से करीब 8.25 लाख मूल्य के 46 ग्राम अवैध ब्राउन शुगर जब्त करे गे रिहिस हे। ये संबंध में एडिशनल एसपी पंकज पटेल ह बताइन कि जिला में नशा के खिलाफ विशेष अभियान लगातार चलाए जात हे। यही कड़ी में सीमावर्ती इलाका में चौकसी और दबिश के दौरान ब्राउन शुगर की तस्करी के मामला प्रकाश में आए रहिस हे। दिन पूर्व मुंगेली में छह लोगों को गिरफ्तार किया गया था ब्राउन शुगर की तस्करी करते हुए 13 तारीख को। तो इनकी निशानदेही पर इनसे काफ़ी पूछताछ किया गया। इनकी निशानदेही पर और कुछ सीडीआर और अन्य जो साक्ष्य इकट्ठा करने के आधार पर हमको पता चला कि ये उत्तर प्रदेश राज्य से तस्करी करके लाते थे। तो इनका जो एक मुख्य सरगना था प्रमोद शर्मा, जो कि उत्तर प्रदेश राज्य के गाजीपुर का निवासी था, जमनिया थाना क्षेत्र का, पुलिस की एक स्पेशल टीम वहाँ पर भेजी गई। टीम वहाँ पर लगभग 2 दिन रह के इसको गिरफ्तार करने में, प्रमोद शर्मा जो मुख्य सरगना है, उसको गिरफ्तार करने में पुलिस को सफलता प्राप्त हुई है। इसको अभी हिरासत में लेकर अभी मुंगेली लाया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में पूछताछ बर लाए गे एक युवक ह फांसी लगा के आत्महत्या कर लिस हे। ये घटना रेलवे सुरक्षा बल के हिरासत म होइस हे, जहां कोई अपराध के मामला में युवक ला पूछताछ बर ला के पुलिस हिरासत म रखे गे रिहिस हे। पोस्ट बैरक के बाथरूम में जाके युवक ह फांसी लगाइस, ऐसे बताए गे हे। रेलवे सुरक्षा बल थाना मनेंद्रगढ़ के घटना हे, जहां की मनेंद्रगढ़ पुलिस ह जांच शुरू कर दे हे। संगे संग आरोपी के संबंध में भी पुलिस के अधिकारी मन से पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुंगेली जिला में मुंगेली से नांदघाट जाने वाला एक बस के ट्रक से टक्कर होए के कारण ओमे सवार 24 यात्री मन गंभीर रूप से घायल हो गए। में से 21 यात्री मन ला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र नांदघाट में भर्ती कराए गे हे, जबकि तीन यात्री मन ला मुंगेली के अस्पताल में भर्ती कराए गे हे। ये घटना नांदघाट थाना क्षेत्र के अंतर्गत भटार गांव के पास होइस, जहां यात्री बस स्कूटी सवार ला बचाए के प्रयास में सिलेंडर से भरे हुए ट्रक से टकरा गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। विजयादशमी पर्व के समापन के मौका म राष्ट्रीय स्वयंसेवक संघ डहार ले मनेंद्रगढ़ के जिला मुख्यालय में पथ संचलन के संगे संग शस्त्र पूजन करे गिस और दशहरा के उत्सव मनाए गिस। ये मौका में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के कार्यकर्ता मन पारंपरिक गणवेश में दंड लेकर के शहर के प्रमुख मार्ग में नगर भ्रमण करिन। एमन के जगह-जगह लोगन मन चौक चौराहा में पुष्प वर्षा करके स्वागत भी करिन। कार्यक्रम के दौरान उपस्थित स्वयंसेवक संघ के पदाधिकारी मन अपन उद्बोधन म कहिन कि विजयादशमी के दिन शस्त्र पूजा के परंपरा स्वयंसेवक संघ में काफी पुराना हे। ये माध्यम से देवी शक्ति के जरिए आसुरी शक्ति के ऊपर विजय प्राप्त करे के संकल्प मजबूत करे जाथे। संगे संग दशहरा के तिहार असत्य के ऊपर सत्य के जीत के प्रतीक हे। यही पाय के दशहरा के दिन ये पथ संचलन और शस्त्र पूजा के आयोजन करे जाथे। एमे मनेंद्रगढ़ के अलावा आसपास के ग्रामीण क्षेत्र के संघ के कार्यकर्ता मन भी बड़ संख्या में उत्साह के संग शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।